हयनाना पंचकम् उरुक्रममुदुत्तमं हयमुखस्य शत्रुं चिरं जगस्थितिकरं विभुं सवितृमण्डलस्थं सुरं भयापहमनामयं विकसिताक्षमुगोत्तमं हयाननमुपास्महे मतिकरं जगत्रक्षकं श्रुतित्रयविदाम्बरं भवसमुद्रनौरूपिणं मुनीन्द्रमनसि स्थितं बहुभवं भविष्णुं परं सहस्रशिरसं हरिं विमललोचनं सर्वदं हयाननमुपास्महे मतिकरं जगत्रक्षकं सुरेश्वरनतं प्रभुं निजजनस्य मोक्षप्रदं क्षमाप्रदमताशुगं महितपुण्यदेहं द्विजैः महाकविविवर्णितं सुभगमादिरूपं कविं हयाननमुपास्महे मतिकरं जगत्रक्षकं कमण्डलुकरं मुरद्विषमनन्तमाद्यच्युतं सुकोमलजनप्रियं सुतिलकं सुदास्यन्दितं प्रकृष्टमणिमालिकाधरमुरं दयासागरं हयाननमुपास्महे मतिकरं जगत्रक्षकं सरञ्चशिनिबिच्छविं द्युमणितुल्यतेजस्विनं दिवस्पतिभवच्चिदं कलिहरं महामायिनं बलान्वितमलङ्कृतं कनकभूषणैर्निर्मलैर्हयाननमुपास्महे मतिकरं जगत्रक्षकम्।